हॉस्पिटल काबर गे हों तेला बताए नहीं रहेंव संगवारी हो। अब चल बता देथों, ज़्यादा इंतजार नहीं करवाओं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू, मस्त होहू संगवारी हो। मैं तैयार हो गे हूँ संगवारी हो, मैं हॉस्पिटल जात हूँ। काबर जात हूँ तेला बताहूँ, मोर वीडियो में बने रहो आगे में। तो चल, मैं तैयार हो गे हूँ, मोर बेटा भी हो गे हे। हैं? हॉस्पिटल। चलो, हमार गाड़ी तैयार है और कैमरामैन भी तैयार है। चल जी। हाँ। बिरकोनी आए हों सरकारी हॉस्पिटल। हॉस्पिटल पहुंच गए संगवारी हो, अब चल अंदर जा। ये देखो संगवारी हो, हॉस्पिटल अंदर कतना भीड़ हवे। आज के दिन अब्बड़ भीड़ रथे इहाँ। 9 तारीख के शिविर लगे रथे, मोला पता नहीं रहिस पहली से। अगर पहली से पता रहितिस त मेहा 9 तारीख के नहीं आए रहतेंव, बाद में आए रहतेंव। भीड़ ज़्यादा रहिस तेकर कारण एक झन दीदी बिचारी चक्कर खा गिर गे रहिस हे नीचे में। बिरकोनी गे रहेंव त उहाँ तो काम हो गे संगवारी हो। अब मैं आरंग आए हूँ, लाइफ लाइन हॉस्पिटल में हूँ, थोड़ा से काम है। त चल अंदर जाथन। ये हॉस्पिटल के रिसेप्शन एरिया ए संगवारी हो। ये जगह में नाम एंट्री करवाए हूँ, ओकर बाद फीस जमा करे हन, फिर अंदर गे हूँ। मोर हॉस्पिटल के काम हो गे संगवारी हो, आ गए हमन ह हमर मौसी सास घर। चल आ। अच्छा, जाए खाबे? खुशी रह बेटा, आ बेटा। मौसा कहाँ गए? अरे, कहाँ गिस हो? हाँ। दे। दे, दे, दे बेटा, मैं हाँ। दे न त, मैं नहीं हेर दे, सजवा बैठा, मैं हेर दे बेटा, आप। ये मैं हमर मौसी सास घर के छत में घूमत हूँ संगवारी हो। इकर घर एकदम मस्त जगह में हे, पूरा खेत खार हरा भरा और बीच में घर हे। देखो कतना मस्त है नजारा। हमर मौसी घर बहुत सारा जाम पेड़ हे संगवारी हो। अभी जाहूँ मैं जाम देखे ला, थोड़ा देर बाद। अभी घूमत हूँ। ओ साइड हे, वहाँ देखो। हमर मौसी सास रखे बरी बनाए संगवारी हो, और देखो धान बोआए हे, एकदम मस्त दिखत संगवारी हो। कुछ दिन बाद ये धान ला काटही, ओकर बाद एमन सब्जी लगाथे। सब्जी भी बहुत अच्छा से, बहुत अतना पूरा भिंडी लगे रथे, एकदम मस्त दिखथे। मैं हॉस्पिटल काबर आ रहे हूँ तेला नहीं बता रहे हूँ संगवारी हो। त चल अब मैं बता देत हूँ, ज़्यादा इंतजार नहीं करवाऊँ आप मन ला। मैं ह हॉस्पिटल सोनोग्राफ करवाए बर गे रहे हूँ, काबर कि मैं ह प्रेग्नेंट हूँ तेकर नाम से। अभी मोर छठवां महीना चलत हे। ये मोर दूसरा बच्चा है संगवारी हो, मोर पहला बच्चा 4 साल के हवे, लड़का हरे। त अच्छा संगवारी हो, अब मैं नीचे जाहूँ। आए हूँ त थोड़ा देर बाद मौसी घर बस बैठे रहे हूँ, अउ ओकर बहू से मिले नहीं हूँ, मोर देरानी से, त चल जाहूँ ओकरे करा। मैं प्रेगनेंसी के बारे में एकर वजह से नहीं बता रहे हूँ संगवारी हो, काबर कि मैं ब्लॉग बनाए चालू करे हूँ, ओकर से पहली मैं चेक कर डरे हूँ प्रेगनेंसी, त मोला पता चल गे रहिस कि मैं प्रेग्नेंट हूँ करके। त मैं सोचेंव कि 5 महीना होही त सोनोग्राफ कराए जाहूँ, तब बताहूँ मोर संगवारी मन ला करके। त मोर माँ ह बोलिस हे कि दीपावली नजदीक आ गे हे, दीपावली ल मान ले ओकर बाद सोनोग्राफ करा लेबे करके। त अभी कराए हूँ संगवारी हो। त मोला लगिस कि मोर संगवारी मन ला भी बता देथंव, ओकर साथ मोर खुशी ल शेयर कर लेथंव करके, त अभी बतात हूँ आप मन ला। आज हमर मौसी घर मेहमान नवाजी चलत हे संगवारी हो। हमन आहन त चिकन पार्टी हवे, त चिकन बनही, ओकर बाद खाना खाबो हमन ह। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। तो मिलथन अगले वीडियो।